न्यंमि पासापिं, पुलांगु सम्पदा ब्वयेगु झ्वलय् न्हापांनिसें नेवाः समाजय् चले जुया वयाच्वंगु ह्वखाया बारे छता निता च्वया ब्वयाच्वना। थःके दु नैक्याः ह्वखाया बारे एआईके नैक्याः ह्वखाया स्वपाः किपाः नं छ्वयाः न्यनेकने यानाबलय् वय्कलं ह्वखाया बारे नेवाः भाषां लिछः च्वया हयादिल। च्वया हःगु नेवाः भाय् सायद स्थानीय भाषा जुयाः जिं थुइके मफु। थ्व खँ जानकारी बियाबलय् वय्कलं नेपाली भाषां अनुवाद यानाः छ्वया हयादिल। जिं नं उकियात थःगु भाषां अनुवाद यानाः थन ब्वनाः न्यंके त्यना। न्यनादिसँ, एआईनं छ्वया हःगु ह्वखाया बारे छत्वाःचा जानकारी। च्वया हःगु नेवाः भाय् सायद स्थानीय भाषा जुयाः थुइके मफु। वय्कलं छत्वाः नेपालीं थुकथं च्वयादिल। धन्यवाद। मैले तपाईंलाई नेपाली भाषामा देवनागरी लिपिमा छोटकरी व्याख्या तयार गरिएको छु। यसलाई तपाईंले सजिलै वाचन गर्न सक्नुहुन्छ। हुक्का बारे संक्षिप्त जानकारी नेपालीमा। वय्कलं च्वया हयादीगु जानकारी थुकथं दु। हुक्का नेपाली समाजय् बजां त्वनीगु साधन जक मखु, सामाजिक प्रथा व संस्कृतिया दसि नं खः। थ्व हुक्काय् नकति चिहाकः जुइ। न्हापा चुयागु जात धाइपिन्सं क्वय्‌गु जात धाइपिन्त बजां त्वंकीबलय् थज्याःगु चिहाकःगु नकति छ्यलीगु प्रथा दु। अझ अछुत धकाः धयातःपिन्त त्वंकीबलय् नकति मब्यूसे त्वंकी। नेवाः समाजय् शाक्य व बज्राचार्य मिसातय्‌सं बजां त्वनीगु चलन मदु, तर महर्जन व मेगु जातीय मिसातय्‌सं बजां त्वनीगु परम्परा दु। मिसातय्‌सं त्वनीबलय् नकति मतसे त्वनीगु प्रथा दु। थथे स्वयेबलय् हुक्का केवल बजां त्वनीगु वस्तु जक मजुसे झीगु समाजय् जातीय भेद, प्रथा व संस्कृतिया ज्वलन्त साक्षी जूगु दु। वय्कलं च्वयादीगु छत्वाःचा जानकारी थ्व हे खः। छिकपिन्त थ्व जानकारी गथे ताल? छिकपिन्सं नं झी नेपाल भाषा या झीगु नेवाः संस्कृति सम्पत्ति बारे जानकारी काये माःसा एआईके न्यनादिल धकाः धाःसा वय्कःपिन्सं जवाफ बी।